Devagiri Tea presents Devadarshana. देवदर्शन पळयतशिले सकड आमगेल आत्मीय वीक्षकांक नमस्कार. आयची कार्यक्रमांतू आम्ही शिवमोग्गा आसचे श्री लक्ष्मी वेंकटरमण देवस्थान पळयतसती. आमची गेली खंय आसा की तांणी पूरा ಒಟ್ಟು मेळणू वेंकटरमणाले देवस्थान एक प्रतिष्ठापन करून ताजे एक काम करतची थंय कार्यकर्ता जावन देवाल निमित्त सगळे गांवांक चांग जाता म्हणलेले एक विश्वास दवरून देवस्थान स्थापन करतचे थंय देवाल आराधन करतचे एक मस्त एक चांग विषय जावन आसा. आमगेल समाजांतू वेंकटरमणाले तांतूय लक्ष्मी सहित वेंकटरमणाले एक आराधना सगळे समाजाक एक विशेष जाल्लेले काम जावन आसा. खंय वेंकटरमणाल देवस्थान आसा की थंय आमची गेल्याले एक जनसंख्ये आस म्हणलेले एक मनाक वता. अशी आज शिवमोग्गा आसचे श्री लक्ष्मी वेंकटरमण देवस्थाना दर्शन तुम्ही आमगेल ह्या कार्यक्रमा मुखांतर करतसती. कार्यक्रमाक तुमकां सगळ्यांक स्वागत. श्रीनिवासा नीने पालिसो श्रुत जन पाला गान लोला श्री मुकुंदने देवा वेंकटेशा नीने पालिसो श्रुत जन पाला गान लोला श्री मुकुंदने ध्यान माळपा सज्जनरा मान देऊ परिपालिपा ध्यान माळपा सज्जनरा मान देऊ परिपालिपा वेणुगोपाल गोविंदा वेणुगोपाल गोविंदा वेद वेद्या नित्यानंदा वेणुगोपाल गोविंदा वेद वेद्या नित्यानंदा श्रीनिवासा नीने पालिसो श्रुत जन पाला गान लोला श्री मुकुंदने देवा वेंकटेशा नीने पालिसो श्रुत जन पाला गान लोला श्री मुकुंदने ಎಂದಿಗೆ ನಿನ್ನ ಪಾದಾಬ್ಜವ ಹೊಂದುವ ಸುಖ ಎಂದಿಗೆ ಲಭ್ಯವೋ ಮಾಧವ ಎಂದಿಗೆ ನಿನ್ನ ಪಾದಾಬ್ಜವ ಹೊಂದುವ ಸುಖ ಎಂದಿಗೆ ಲಭ್ಯವೋ ಮಾಧವ ಅಂಧಕಾರಣ್ಯದಲ್ಲಿ ನಿಂದು ತತ್ತರಿಸುತ್ತೇನು ಅಂಧಕಾರಣ್ಯದಲ್ಲಿ ನಿಂದು ತತ್ತರಿಸುತ್ತೇನು ಅಂದಾರಿಂ ಈ ಭಾವದೋಳು ಬೆಂದು ನೊಂದೇನೋ ಮುಕುಂದ ಅಂದಾರಿಂ ಈ ಭಾವದೋಳು ಬೆಂದು ನೊಂದೇನೋ ಮುಕುಂದ कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. परमपूज्य गुरुवर्य वृंदावनस्थ श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वाम्याला अनुग्रहानं ತಂಗೆಲೆ ಪಟ್ಟ ಶಿಷ್ಯ ಜಲ್ತಸಲೆ ಸಂಯಮೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮ್ಯಾನ 9/2/2012 ಅಂತೂ ಮಾಘ ಕೃಷ್ಣ ದ್ವಿತೀಯಕ आमगेले परिवार देव समित लक्ष्मी वेंकटेशाले प्रतिष्ठ करली. तशीच ते प्रतिष्ठ जावन आयच्याक 5 वर्ष जाल्ले आसा. तशीच आमी सद्यनित्य देवाक त्रिकाल पूजकी, तशी बुधवार दुधा अभिषेक की, शनिवार विशेष पूजा करताची, तशी युगादी तुलेना रामनवमी पर्यंत रामनाम जप की, तशीच भाद्रपद शुक्ल चतुर्थी तुलेना नवमी पर्यंत एक मातीचे गणपती दवरनो ताजे एक 5 दिवस अति विजृंभणेन पूजन की. तशी नवरात्रींतू नवचंडी उत्सव की, तशी चंडिका हवन हे करताची. तशीच अति विशेष जालें म्हणटा तसले
विश्वरूप दर्शन आणि वैकुंठ एकादशी ह्या 2 प्रोग्राम आम्ही भारी विजृंभणेन आमगे देवस्थानाक व्हरून येयला आसाचे. तशेंच ताजे नंतर म्हळ्यार कार्तिकांतो वनभोजना देवालय वना वचसले वनभोजना आणि दीपोत्सव ह्या वरी कार्यक्रम आम्ही विजृंभणेन करून येता आयिल्ले आसाचे. तशेंच नेक्स्ट येवचे म्हळ्यार एक देवप्रतिष्ठा वर्धंतेका आम्ही परिवार देव समेत लक्ष्मी वेंकटेशालय एक मूलमंत्र हवन के शतकलशाभिषेक का ह्या वरी आम्ही करून येता आयिल्ले आसाचे. तशेंच 5 वर्सांतो कसं एक अनुष्ठान करता आसा की ते प्रति सदा वर्ष करून येवन एक स्वामेल वरी अनुग्रहान मध्य स्वामेल एक स्वामेल टेमरा एक शतकलश की स्वामेल आतान विशेष अनुष्ठान वरी आम्ही करून येन आयिल्ले आसाचे. तशेंच देवाक उत्सव पंचपर्वादी समयारा एक पालखी उत्सव शेषवाहन उत्सव रथोत्सव ह्या वरी सर्व समाज बांधव मेळनो आम्ही विशेष रीतीन अति विजृंभणेन करून येनो हांगा आयिल्ले आसाची म्हूण सांगता 1-2 उतरां. श्रीनिवासा नीने पालिसो श्रुतजन पाला कानलोला श्री मुकुंदने देवा वेंकटेशा नीने पालिसो श्रुतजन पाला कानलोला श्री मुकुंदने. ಎಷ್ಟು ದಿನ ಕಷ್ಟ ಪಡುವುದೋ ಯಶೋದೆ ಕಂದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೋಡಲಾಗದೋ. ಎಷ್ಟು ದಿನ ಕಷ್ಟ ಪಡುವುದೋ ಯಶೋದೆ ಕಂದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೋಡಲಾಗದೋ. ಮುಟ್ಟಿ ನಿನ್ನ ಭಜಿಸಲಾರೆ ಕೆಟ್ಟ ಈ ನರ ಜನ್ಮದೋಳು ಮುಟ್ಟಿ ನಿನ್ನ ಭಜಿಸಲಾರೆ ಕೆಟ್ಟ ಈ ನರ ಜನ್ಮದೋಳು ದುಷ್ಟ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದಾಗ್ಯೂ ದುಷ್ಟ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದಾಗ್ಯೂ ಇಷ್ಟನಾಗಿ ಕೈಯ ಪಿಡಿದು ದುಷ್ಟ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದಾಗ್ಯೂ ಇಷ್ಟನಾಗಿ ಕೈಯ ಪಿಡಿದು ಶ್ರೀನಿವಾಸ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರುತ ಜನ ಪಾಲ ಕಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದೇವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರುತ ಜನ ಪಾಲ ಕಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ. ಅನುದಿನ ಅನೇಕ ರೋಗಗಳ
ಹರುಷದಿ ನಿತದಿ ತನ್ನ ಪತಿಯ ಸಹಿತಾಗಿ ಅತಿ ಹರುಷದಿ ನಿತದಿ ತನ್ನ ಪತಿಯ ಸಹಿತಾಗಿ ಪಾರೇ ನೋಟದಿಂದ ಭಕ್ತರಿ ಫಲವ ಕೊಡುತ್ತಾನೆ ಪಾರೇ ನೋಟದಿಂದ ಭಕ್ತರಿ ಫಲವ ಕೊಡುತ್ತಾನೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಂದರು ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಂದಳ್ ನೋಡೆ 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 ಬಂದಳ್ ನೋಡೆ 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 ಬಂದಳ್ ನೋಡೆ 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 ಬಂದಳ್ ನೋಡೆ ಬಂದಳ್ ನೋಡೆ ಮಂದಿರದೋಳು ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಂದಳು ನೋಡೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಂದಳು इतले वेळताय तुम्ही शिवमोग्गा आसचे श्री लक्ष्मी वेंकटरमण देवस्थान पळयलें. आता आमी एक सान विराम घेवया. देवगिरी टी प्रेझेंट्स देवदर्शन. ವಿರಾಮನಂತರ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ. ಆಜಿ ಆಮಿ ಶಿವಮೊಗ್ಗ ಆಶ್ಚೆ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ ಪಳಿತ ಶಿಲೇಜಿ. ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ಬಾರೋ ವಿಶ್ವಂಭರನೆ ಬಾರೋ ಬಾರೋ ವಿಶ್ವಂಭರನೆ ಬಾರೋ ಭಕ್ತರ ಸಲಹುವನೆ ಬಾರೋ ಬಾರೋ ವಿಶ್ವಂಭರನೆ ಬಾರೋ ಭಕ್ತರ ಸಲಹುವನೆ ಬಾರೋ ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ವೇದ ಗೋಚರನೆ ಬಾರೋ ಆದಿ ಕಚ್ಛಪನೆ ಬಾರೋ ವೇದ ಗೋಚರನೆ ಬಾರೋ ಆದಿ ಕಚ್ಛಪನೆ ಬಾರೋ ವೇದ ಗೋಚರನೆ ಬಾರೋ ಆದಿ ಕಚ್ಛಪನೆ ಬಾರೋ ಮೇದಿನಿ ಸು
ಪ್ರಹ್ಲಾದನ ಕಾಯ್ದವನೇ ಬಾರೋ, ಮೇದಿನಿ ಸುರರೊಡೆಯನೆ ಬಾರೋ, ಪ್ರಹ್ಲಾದನ ಕಾಯ್ದವನೇ ಬಾರೋ, ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ. ಬಾರೋ ವಿಶ್ವಂಭರನೆ ಬಾರೋ, ಬಾರೋ ವಿಶ್ವಂಭರನೆ ಬಾರೋ, ಭಕ್ತರ ಸಲಹುವನೆ ಬಾರೋ, ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ. ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ. ವಾಮನ ಭಾರ್ಗವನೇ ಬಾರೋ, ರಾಮ ಕೃಷ್ಣನೇ ಬಾರೋ, ವಾಮನ ಭಾರ್ಗವನೇ ಬಾರೋ, ರಾಮ ಕೃಷ್ಣನೇ ಬಾರೋ, ವಾಮನ ಭಾರ್ಗವನೇ ಬಾರೋ, ರಾಮ ಕೃಷ್ಣನೇ ಬಾರೋ, ಪ್ರೇಮ ದಿವ್ ಬೌದ್ಧನೇ ಬಾರೋ, ಪ್ರೇಮ ದಿವ್ ಬೌದ್ಧನೇ ಬಾರೋ, ಸ್ವಾಮಿ ಕಲ್ಕಿನಿ ಬಾರೋ, ಪ್ರೇಮ ದಿವ್ ಬೌದ್ಧನೇ ಬಾರೋ, ಸ್ವಾಮಿ ಕಲ್ಕಿನಿ ಬಾರೋ, ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ. ಬಾರೋ ವಿಶ್ವಂಭರನೆ ಬಾರೋ, ಭಕ್ತರ ಸಲಹುವನೆ ಬಾರೋ, ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ. सर्वजन साधु एकमेनुया
ಮಧ್ವಪತಿಯೇ ಬಾರೋ ವರದ ಕೇಶವನೇ ಬಾರೋ ಗುರು ಮಧ್ವಪತಿಯೇ ಬಾರೋ ವರದ ಕೇಶವನೇ ಬಾರೋ ಗುರು ಮಧ್ವಪತಿಯೇ ಬಾರೋ ವರದ ಕೇಶವನೇ ಬಾರೋ ಪರಮಾತ್ಮ ನೀನೇ ಬಾರೋ ಪರಮಾತ್ಮ ನೀನೇ ಬಾರೋ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನೆ ಬಾರೋ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನೆ ಬಾರೋ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪುರಂದರ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪರಮಾತ್ಮ ನೀನೇ ಬಾರೋ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನೆ ಬಾರೋ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನೆ ಬಾರೋ ಪಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ಪಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ಬಾರೋ ವಿಶ್ವಂಭರನೆ ಬಾರೋ ಬಾರೋ ವಿಶ್ವಂಭರನೆ ಬಾರೋ ಭಕ್ತರ ಸಲಹುವನೆ ಬಾರೋ ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ಬಾರಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿ ಹೆಜ್ಜೆ ಕಟ್ಟಿ ಓಡಿ ಓಡಿ ಬಾರೋ ನಮ್ಮ ಕಮಲ ನಯನ ಕುಣಿದು ಕುಣಿದು ಬಾರೋ
वೀಕ್ಷकांनो इतलं वेळतय तुम्ही शिवमोग्गा आसचे श्री लक्ष्मी वेंकटरमण देवस्थान पळयल्या आयची कार्यक्रम तुमकां मनाक संतोष दिवन आसच्या पुरो आमगेल कार्यक्रम तुम्ही तुमगेल सकड काम बगलेन दवर न्हू पळयताची म्हणल्यार एक आमकां मस्त संतोषा विशय जावन आसा तशें जावन आजी आमी 100 वयरी देवदर्शनाचे एपिसोड तुमकां दाखोवच्याक साध्य जालें हांव खंय गेल्यार म्हाका आमची गेल बांधव मेळ न्हू हे कार्यक्रम भारी सोबीत जावन चंद जावन येतस म्हणून एक तांगेले अभिमान म्हाका सांगताची ताजे निमित्त म्हाका हे कार्यक्रम आनी आमगेले सगळे तंडाक हे कार्यक्रम केलेले एक समाधानय मेळटा आमगेल कार्यक्रम पळयता रब्बाची देवदर्शन सद सांजे 8 ते 8:30 तशीच रिपीट शो सकाळी 8 ते 8:30 तुमकां पळोवच्याक मेळटा कार्यक्रम पळयले तुमकां सगळ्यांक धन्यवाद आनी नमस्कार Devagiri Tea presents Devadarshan.